कंडा धरे, पानी बरस जा सो जे कंडा धरे रहत। जाने ही बे उन्हें तो जानो ही लगत है कि जे कंडा अंडा तनक देख लें, कछु घाय दो सो, हाँ, हाँ, अपना अपनी दिखात सब खां। का हो रहा भौजी? कछु नहीं लाला जी, का जे कंडा जोर रहे थे। ये तम का जोर रहे कंडा? ये तमार काम है कंडा को? ओ का का है भाई, अब भाई, उन्हें है सो बे उन्हें कछु, जब देखो दनदनाबे से कछु टेम ही नहीं है, जब देखो, देखो लाला उनके माँ को न बैठे पाऊ तो पनो के बैठ लो, बता लो तनक, हाँ। सो अब कहे, हाँ। नकैया टोर लो पैसा दिखाने, सो कहे नकैया टोर लो, घर ले जाओ। मतलब तो एक नचाऊ तो ही रहा, बैठन नहीं देत घरे। ओ है, कौन? मतलब सुख नहीं है, हैं? सुख तो है लाला, सुख तो जैसे अब जो ही कह लो काम धंधा तो घर घर को काम धंधा तो जैसे गाँव भर की लोग हैं, सब कहती हैं। अब वो तो है कि करती हैं काम तो, हाँ। करने, काय के लाने ब्याह में आऊँ, काम के लाने तो होता ही है। हाँ, वो तो काम तो, लेकिन जो ही है कि नचाउत रहत, नांगन सो नचाउत रहत, नांगन। कैसो? ऐसो, ऐसो। ओ, ऐसो, ऐसो। अब तो नचने तो आदमी, आदमी की कही नहीं मानो, की तो मानो बात। अरे आदमी की कही तो मानो। सात भांवर परी भौजी, सात भांवर है, वही के संगे जिंदगी काट रहे तमें। मोए तो लगी के आठ है पई, जब तो नांगन सो नचाउत मोहा। हाँ, मतलब तमें तो एसी में और तखत पे पारा भी है, जे सुख चाहने अरे तमें। का पारे, अब बुढ़ापे में का पारे? ओ मैं तो ने कह गई, अब का पारे? बुढ़ापो नहीं आवे तो भौजाई। अरे 10 साल हो गई शादी का, हाँ, तो भली हो गई थी, लेकिन ई को का होन लगो? ए, मैं परेशान रहत बहुत। मैं तना काम को का करे, 10 ठा लुगाई बैठ जावे लगे गाँव के। बताओ सास कन हो। मोई लुगाई यह के लिए बस गाँव है में। कन लवा के गए बिल्कुल हमारी लुगाई ना। बतावे हमें ने। ये आज भैंस, भैंसन में तो कसाई के खूंटा। एकदम। अब जी का टाइम नहीं मिला था, जब देखो काम, काम, है, काम। मैं पहुंचा दे था, मैं पहुंचाने, मैं रोटी बनाने लग रहा है। तो मैं घो का आगा। अरे, तो का करने हमारी लुगाई को गए? ये? आज पूछी है मैंने, अरे, ऐसे कैसे पूछी? अरे, कुछ गलत कह के मैंने, भौजी यार, दू बैठ, दू बैठ, ले मैं बैठू, ले मैं, दू बैठ, दू, दू। कोई मोए, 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 तेन महीना हुई है, ना। लाला ही तो है। कौन हुआ है यहाँ? लाला ही तो हुआ है। काहे से का हो गई? अबे किया तो ये लाला हो गया, लगा पूरा गाँव लाला, लाला, लाला। यही तो है एक गाँव है में लुगाई। हम पहुंच जावे उनके तेसु। अब देखो, चौड़ा सुना अपनी लुगाई। भाई, तो अब नहीं जा मोए तो। फिर हम कबे गए? वो परसों आओ नहीं आता तो के भौजी? वो काहे परसों हमारी गाय भाई बैठे तो सोनी था मैं आऊँ। भाई, का हमें का करने तो लुगाई ने? वो आओ नहीं तो परसों तो के भौजी जो हमारे तो वैसे मोई बहू लगा। तो बहू लगा देना, तो कम से कम। ते ज्यादा न कर, तो हम देखे नहीं था भाई। वो तो गोल छजे उड़ावे जा, सोनी कई कर। तंग नोड़ा ना से दे दे एक लगा, लगा, भौजी जी, लठ लगा, छुड़ा के, उल्टा डांट रहा। ते सास की तरह भाग जाना था, ते भगाई ना, भौजी ने तो जाते थे, चल जा रहा था, मैं तो देख ले। हाँ, ते देख ले हमें। ते का कह रहा? ते चलो, जा देख, बात मान। देख ले। हाँ। बोले तो आदमी है, सो हम कम खा गए। लाला तुम आ जाओ, जब ते भागने सो आ जाओ। हाँ, हाँ, आ जाएंगे, आ जाएंगे। तो दद्दा तो बस आ जाएंगे। लाला ही तो, लाला ही। कैसे, कैसे यहाँ लाला? आओ बिल्कुल। अब तुम ज्यादा ना करो। अबे हमने लाला के आगे बहुत जने, बहुत बातें सुन ली तुम्हारी, ना तो हमें तुम जानत नहीं है का? जानत नहीं है का? मैंने कछु कही है, मतलब मैं तो हाँ, हाँ। मैंने कछु कही है। कह भी तो नहीं सकत तुम। मैं नहीं कह सकत। जाओ खेत को नहीं चले जाओ। इज्जत का सो जा, चाय आदमन के संग अपनी घटवा भी ना लें का। राम दी सी चाय आदमन में कर लेंगे, अकेले में तो ठाटी ना बांध लेंगे हमारी। हमने नौ नहीं, बहुत अच्छी हो तुम। हमने ऐसी लुगाई जो एक एक नहीं दो दो होवे सब है इनकी। आओ सो जाई तो कही अकेले में तो हम घर चलो सो हम तुम्हें मार भी होई। ऐसे कैसे मार, ऐसे कैसे मार थे? मतलब हो, चली जाओ घर हम और क्या भैया? और कौन सी माली पटा लिया ना? हम तो कहा थोड़ी ना जाओ। ऐसे कैसे जाओ होरी में? नहीं मानो। मान तो गए, हम चली जाओ, हम आउत हैं, मैं खाएं। हैं? और अब घर ना आवे, कोनो मिल ना जावे ना, तो फिर तुम तो हमें जानते ही। अबे ये कोई लाला रहेगा। अरे तो पूरा गाँव रहेगा, सुल्तान से सीधे एक टाइप से पूरा ना उतर जावे। अच्छा, सही कही तुमने। अब ऐसे ही कहो। अरे तो भाग जा, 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 मामा, भाग, भाग इधर, जा। हमें नहीं जाना। नहीं जाना, नहीं जाना। देखो। फिर हमने ठटरी ढूंढा बारे। सुन कन्ने, पकड़ो जा। चल निकल जा, चलो जा। अरे। नहीं माने। एकदम मान माया था, भूल गई थे। तेरे बिल्कुल तोरे ना। सही हो तुम तो, साजी हो। अब चली जाओ। ऐसी लुगाई तुम्हें 100 मणिया पूजे ना मिलती। वो तो कोने कौन पक नक्षत्र में ब्याह होगा हमारा। ये सका तुमने? हमने का कही? हम का कह सकत तुमसे? हमने जो मुँह में कंडा भरा। अरे, अपने मन की ना हो, ज्यादा बता दी हमने। हाँ। का की के हो जे तुम्हारे पापा के मन की? देख, बापन लो ना जाइए, बता दी हमने तो। मम्मी लो चले जा। गंदे अब तो, तोसे तो मोई लगबो बेकार है। चले जा। हाँ, चले जाओ। बताओ हम कत का हो ना तो एक आध दिन रुई सी तो ना दई हमने। मिल गयो तुम एक आध दिन, हमें गुस्सा नहीं आई अबे। देख ले हम। वो तो कभी हम कर दो नहीं हाल में। कर ले अपने पर को, हमारे भी दिन होए। देख ले हम। रुई सो तो ना दे, रुई सो। का कह रहा है? जा कहीं। हमें होता है सुना सो तो रोवे को का? हाँ, हाँ। कौन रो रहा है? हम कौन रो रहे हैं? नाक तो सुन्न सुन्न कर रहा है। शादी तो हो गई। हमने कही के ना खा के, चीनी लुका लुका के खा, चीनी चुरा चुरा के, सब का का खा, जो बता पहले। तो तुम लौट कहाँ हुई? हमें आवाज आई रही है सुन्न सुन्न की। हाँ, शादी हो गई, जगह पूरी देखो तो लिया, देखो तो। जा दो दे, ये है। तो चाहिए जा तो की ना बुला तू। नाक नाक ना छन के हमारो, ठीक है ना, खिनट्टा को। ऐसी ना कहेंगे तुम। हमने जो टकला है ना, अब भाई फायदा ज्यादा दिमाग खा हमारा। ऐसा नहीं करने। बाया बात के तित्ते भाई। हम चाहते तो तुम्हें छोड़ भी देते। वो तो हम ई से रुके के मारान दो। टकला देख देख के डरे हैं तुम्हारा, सोचो। छोड़ दो सो तुम, छोड़ा ही दो। अब रान दो। ना छोड़ो सो, हैं? अब रान दे, हमारे ज्यादा ना कहते ना, तो ऐसे एक कहीं में तो तू हत्या का तीन बन जाना है। हाँ, देखो, देखो, बहू है, देखी मोहन, वहाँ दूर दूर रहेंगे, देखो, पूरा गाँव देखो। देखो, बे का के फलाने की बहू, मतलब, के ना, बिल्कुल यहाँ चिपकी चिपकी फिर रही, लावे हूँ। सही में भी लाला कितने अच्छे हैं, बे जा। तो लाला दिखाई गाँव भर में, लाला दिखाए, लाला। बे बहू है नहीं दिखाई, देखो बे खड़ी। लाला, दूसरा। अरे तुम, अबे मेहमाने बना, आज जाना चाहिए, ठीक है ना? हाँ, हाँ। हाँ, तो खड़ी हो तुम तो। बे तो कहतू नहीं है कि कौन है? कितनी अच्छी लुगाई मिल गई, हाई टकला खा। अच्छी हो तुम। वो कौन नंता है? हाँ, साजी तो हो। अच्छी नहीं लगा? हम तो धई है। का कही? कछु नहीं। अच्छी हो रामधई, देखो तो, देखो तो। हाँ, रामधई बहुत अच्छी हो। रामधई भाई। का कबू देखो नहीं है, का जाने ऐसो का का देख रहा हो? देखो नहीं हो का? फिर लवली खुद बड़ा गई। बड़ा गई? और नहीं तो चाहिए गाँव के लाला ना। हाँ, सही कह रही, जन देख लाला। देख ले, के बे पे वो बिल्कुल बात तो मोटा के हमें चाहिए। तो हमारे ज्यादा नहीं, लालन के खिलाफ नहीं बोल गयो, ठीक है ना? चाहे ऊ के पीछू डिवोर्स देने हैं। दे दे, जो का कहू, का? का कहू? तलाक नहीं जानत का, हम का है, ऊ छोड़ छुट्टी। दे दो सो तुम तो दे दो अबे। हम सही किस्तन पे उठा लिया एकदम, आ जाइयो। को पूछा तो है ना? ना को पूछा। मान आराम नहीं लगा थे। ये नहीं आते हम तो। आते जा किस्तन में लिया, जा काजा में लिया, मुँह का खने जब मैं, मुँह जैसी मिल जाए तो मैं गुलामी तो कर रहा हूँ ना, लेकिन बता रही। चली जाओ, चली जाओ। तुमसे नौनी मिल जाए, जाओ, हमें तो फेर 10 मोड़ी। अबे, अबे फेती। तो जो लठ है मारे बे चलो मुँह, एक हाथ को तो है नहीं है, टमाटर से तो मैं फेंक दे, लेकिन लठ मार रहा मुँह देख। कपड़ा डाले कोई टाइम के छत पे दे, उनको माथ पे कछु नहीं हो। जो है। और नहीं मिले कॉल है। देखो तो मुन्ना बिल्कुल ऐसे क्या डरे। तू कौन है? यहाँ देना भाई, मैं देखा। रा, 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 रा। लाला! आए, लाला, देखो तो क्या कर रहे हैं? लाला! ए लाला! लाला! आ गई भाभी, कहाँ गई बताओ? अरे लाला, तुम सही मिल गए। काहे, का हुआ? ये देखो, तुम माछी सी मार रहा है। देखो तो राम दे, तुम इतने प्यारे, तुम इतने प्यारे हाथन से काम कर रहा है। तो का कहे, काम तो करने ही है अपन को। हाँ, ऊपर बैठे हैं, आजा। ऊपर आ जा। हाँ, उधर ना दे, दूर है। इसे हम नहीं आ जाएगा। इतने हम का लठ डंगा दे, तू कौन चढ़ेगा? डाल दो कौन है, हम तो। अरे, तुम तो हाँ, जल्दी आ, जल्दी आ। आओ, हम लोग यार, दो हमने कौन गेट लगाए थे, जल्दी आ, जो लगाए थे। आ जा। आ, कौन नंता है, आ जा। बताओ भौजी, का कहे? का कहे का, देखो तो राम दई, हम तो ऐसे मूड से फिरा रहा तो जब तक तुम नहीं देखा, जब तक चैन से नहीं पात ना। हैं, काहे भज्जा खुश नहीं रखा है का? अब भज्जा की ना का, भज्जा की ना का, भज्जा जा गुस्सा ही तो हो लेवे हमें पहले। ऐसे छुआ। छुअन दो, छुए से का होत? हमें नहीं लगत उनको छूबो, नो, नो। काहे? हमें लगता ही नहीं है, ये ऐसे। ये छूबो, ये छूबो है। और ऐसे कहो, तो वो प्यार से कहो, तो मुझे ऐसे नहीं छुगत। और अब जो हमें गुस्सा आ जाओ, हाँ। जैसे हम चिल्ला, सो कहे, "हाँ, तुम तो बड़ी नोनी हो, तुम तो।" अच्छा। ऐसे हम जाते हैं, जानत हैं उनके पाखंड। हम आ जान तो ऐसे छुगते हैं। ऐसे का लाला, तो मैं का बता दी, राम दे किस्मत है फूटी को कछु नहीं है। नहीं भौजी, तुमने छीला सपरे नहीं, हम ही सपरे लेकिन गाल पर पानी नहीं गिरन दे अब। इते एक अच्छा लगो अब हमें तो, मजा आ गो। तो हमें लगा देते हैं ना डाल। अरे अब नहीं छुओ, फिर तो दिक्कत आ जे। काहे? अरे फिर तो, अबे तो गाल ही हो तो हम सामान नहीं पाए, अब तुमने हाथन पे हाथ फेर दो। हम नहीं, तुमने तो ठीक है बिल्कुल जी। अब, अरे अब कहाँ छुओ ये सो? अरे, अरे। हाँ, छुपवा ले पूरा, पूरा छुपवा ले। सपन ने कहा है बिल्कुल महीना न सपाई। काम नहीं होता होगा तो काम होगा पूरा। काम तो होगा, इसको का मतलब हो कि हम घर ही ना हमें? हैं? अब मोय का पतो के पछा पछला के आ जाना। अब मोय का पतो के मैं से लो आए पूरे लाला पछा। बताओ नहीं तो एक लाला रहेगा अबे। टेंगे रहेगा तो भैया। टेंगे रहेगा तो मुन्ना जाता। एक आधा हुआ छू ले। अरे! देख, तई ले जा। अरे, मैं तो निकल। खा ले, खा ले, मोय नहीं आएंगे बिल्कुल। भाग जान दो, भाग जान दो वो। धक्का कैसे दो? लगो लठ, लगो उठा के लठ, मारो लठ। हाँ, चलो जा, जा। देखो, भाग नहीं पा। सीन देखो आप। जाओ, जा, जा। ये ऐसे कैसे मैं तो सीन देख के जो छोड़। अरे, तोड़ी तो, जब देखो, दूसरे पे, दूसरे पे शक, दूसरे पे शक। जब हम जब तो हमें चाहत हो कम, चाहत हो कम, चाहत लो नहीं है, हमें तो नहीं। बहुत चाहत, रो ना। ये ऐसे कैसे चाहत? वो तो को जाना, तुम को जाना, हम तुमसे प्यार नहीं करते, हम तुमसे हम नहीं चाहत तुम्हें, हम नहीं चाहत तुम्हें, बहुत चाहत, ना, नहीं, बहुत चाहत, ना, सुभान। देख, आज हम नहीं चाहत ना तुम्हें। हाँ, बहुत चाहत हम नहीं ना। देखो, देखो, आज, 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 आज। रो नहीं सो। हम नहीं रो रहे। बैठ गए हम तो। बैठ गए हम तो। बैठ लो। नहीं बैठ लो। इस पे बैठे नहीं थे। तुम बैठ लो। तुम बैठ लो, तुम बैठ लो। ए, बैठ लो। बैठ जाओ। ऊपर बैठ, ऊपर बैठ ले। तो आते हैं ना। पर दूर भग रहा, हमको आ जान दूर भग रहा। लुगाई, यार लुगाई। हाँ, तो आप बैठो। बैठे तो हैं, बैठ लो, तुम बैठ लो। हाँ, माँ, ना यार तुम। देखो बे, वो का कहें कि जो अपनी लुगाई की, देखो छत पे हो ना, माँ भी लगी हो, देखो पूरे में तुमने हमारी लाला के सामने कैसी बेइज्जती करी थी, ध्यान भूल गई तुम्हें, ध्यान भूल गई कौन? सुनो, जा हम कह रहे, एकदम कहाँ, एकदम, अब नाम के, लेकिन सुन लेना। चिल्ला रहा है, चिल्ला रहा है, तुम चिल्ला रहे हैं, चिल्ला रहे हैं। माँ, देखो, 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 बेबू, देखो, बेबू, देखो, तो देखो, हंसी के माँ, देखो, हंसते हम पे आदमी यार। कहीं तो मैं हंसाई लगती। ऐसी, ऐसी नहीं, रंदो, अब देखो, पूओ गाँव, देखो, देखो। हाँ, तो नीचे जा, जा, नीचे जा, नीचे जा, नीचे जा। हाँ, हाँ। नहीं, तुम ना जाओ, हम ही चले जाओ, पसरू रहता ही। चली जा राम दई लोग। हमारी लुगाई तो नोनी है राम दई। चली जाओ, चली जाओ। जल्दी आइयो, लेकिन कहाँ जाए? चली जाओ। जे भाई प्यासियां बनी बिल्कुल, जे ही बनी। देखो, देखो कैसी ओम छाई बिल्कुल। जो है, मैं अपने पीवे तो पानी नहीं भर ले, भर पाई, तो मैं कब है, जाओ, मैं तो ये कथेड़ी लेके। वो तो पसरो छतई पे, पेवा देवे खुद। भौजी, कहाँ जा रही तुम? ये गला ला पानी भर लिया जा रहा है। हाँ, हम भरवा रहे हैं पानी। ना, ना, हम तो चले गए अभी यार, तुम भी यार। अरे, कौन दूर है, हम चल रहे संग। पे बोझो धर गए। अरे लाला जी का पानी। अरे बताओ, हम धर लेत मूड़े पे, का को? अरे वजन है उमें भौजी, अरे मैं ले लेत। वजन है उमें, नाजुक सो बदन को, कहाँ बोला कि मैं ले चल, चला भौजी, मैं ले चल। हाँ। जा कही, हाँ। बुढ़ापे में का? अबे तो जब कितने बुढ़ापा, अबे तो जवानी छा रही मोए, अब बुढ़ापा नहीं आओ। तुम आओ नहीं कह रहा, हम अच्छा, तुम आओ, तुम आओ तो अबे जवानी है, अबे कितने बुढ़ापा, बुढ़ापा आओ। अबे तो जवान है अपन, अबे तो नौ खून आए। हाँ, जो तो है। तुम्हारे बिना जगह तुम हमें लेनी है, कौन जाना तुम तो कितना बैठ जा, देख कितनी हरियाली, हरो हरो मन हो रहा मोए तो बैठ। आजा तना बैठ ले भौजी। देख कितनी हरियाली, बड़ी हरो हरो मन हुआ बैठ। हरो हरो तो होत है जे का मन। हरियाली देख के मन सो होने लगा तो सही। हरी हरी हो का। मैं तो रात को भाई नींद नहीं आए तोए बिना भौजी, मैं तो रात रात भर तोए बारे में सोचा। अब हम तुम्हें बाद ही में धाए पानी, पहले इखो देखियो, इखो देखियो, जितने ज्यादा महंगी हो के रह जा, हम नहीं देखियो तेरे। और हम पे पिया दी पानी। अरे भैया, जा जितने ज्यादा महंगी हो के रह जा, पानी भर भी गई है, अबे तक नहीं आ पाई। ओ लाला, हम बता, हमें तो खुद तुम इतने सपने में देखा। नहीं ना भौजी, मैं तो जो ही सोच ही रहो तो मैं भौजी तो मोए बारे में सोचा। भौजी, मोए तो डर लगा तो उनको। भाई, आ जा, आ जा, का लगे ना डर? बैठ ले। मैं तो जा रहा हूँ, अरे बैठ ले। मुई सास क्या हो, बैठ लो, बैठ लो। साइकिल लुगाई कर रखी है, मैं लोग। ओते। अब तो का काम तो से, का काम अपने मन की होगी बिल्कुल ते। अरे यार, तुम ऐसी कहन, हम बताओ, अब इतना मैं लगा दे सकते, बैठ लो भौजी। घर तो जैसे आप को टाइम नहीं मिला, तो हम लोग बड़े दिन में मिले। हाँ, तो दिल्ली से तो आए थे ना, पता मोहा चो जाए तो, मोहा जे कसड़ी मसड़ी लेके मोहा चो जाए तो। चलो घर चलो। है ते रंदे, ते जी मीठी मीठी मौत है ना। हाय, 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 हाँ। रंदो, सही है। जल्दी भर ले आऊंगा पानी मोहम्मद। हाँ। अजय। चिल्ला रहे हम पे तो। हाँ, हाँ, हम नहीं चिल्ला अबे हम प्यार से बात कर रहे थे, सोचा तो वाड़ी आ जाते। हाँ। चल हम जा रहे हैं, चली, चली, चली जाओ। अपने मन की हो गई। मुझ सास के पूरे गाँव के हमारी लोग आई हो लपके, बड़े लाला बने फिर रहे। सास के यहाँ दिखा पाए मैं आपकी। कुछ आए देने हमें एक एक को। और पहला तो हमें एक को कुछ अन्य जावे लोग बहुत घुई आसी बमगत फिर। चलो।